السلام علیکم ناظرین پروگرام منظر پس منظر میں آؤں ہیں تانجی میزبان فہیم ببر ناظرین ایڈیو پروگرام میں کچھ اہم ٹاپکس تے گال بول کندہ دی خاص طور تے گال بول کندہ سی سماجی برائن جی نظر بھی جون تو ہے سماج میں کچھ عرصے کا ہی جی کے سماجی برائن خاص طور تے نشے جی جی کا لگتا ہے وہ تمام گھنو ودی ہوئی ہے اکڑو چے کہ نوجوان نشے جی جو کو نشو واپرائن میں سب کھاں اگ اگ کھا اگ رات ہندے نظر چند تھا تو بے پاسے وری جو کا ریاست جی رٹ کتنے بھی نظر نہ نشو شراب جی صورت میں ہوج نشو آئی سی سورت میں ہوج چرچ مجھے آفیم ہوا ویری جے جدید نشہ اچن پیا مین پو گٹکو وہ انے پاس گورمنٹ طرفا پابندی لگل ہے ایون سٹو ہے ان کے آئن میں آرٹکل آئے ان جے تحت ار سال امریکہ گٹ جو بار ہے نوجوان ہے ان کے سٹ وکرو بھی نہ کرنی ऐं स्लोगन जेको आहे उहो पंहिंजी केबिन ते दुकान ते बि लॻाइणो आहे इहो असांजो कानून चए थो ऐं आहिनि चए पर उहो इहो इनते किथे बि अमल दरामद थींदे नज़र नथो अचे नतीजे में न सिर्फ़ु कॉलेजनि पर स्कूलनि मुख़्तलिफ़ तालिमी इदारनि में तव्हांखे वाफ़िर मिकदार में घणी तइदाद में ॿार इविन नींगरियूं जेको आहे उहे सिगरेट पीअंदे नज़र ईंदियूं हाणे त वरी जेको नओ फार्म आयो सिगरेट जो जंहिंखे वेब चवंदा जेको इलेक्ट्री इलेक्ट्रॉनिक टाइप जी सिगरेट आहे وہ بار واپرائن تھا مختلف قسم جا جدید نشہ مختلف قسم جا ایٹیٹیوڈز ہیں کچھ مائٹ یہ سمجھن تھا بار جنے جدید نشو کن تھا یہ فیشن ہے میں فشن میں اچے تو ان روکن بدرہ ہتھی دی وجے تھی سماج میں نشے جے واپرائن کے سماجی ہیں پہ ہکڑے پاسے جے بار نشو کن تھا انا نشے کی گرج جدھر وے تھی اندر ان نشے کی گُرج تڑپائے تھی تو ظاہر پیسہ ہر بار ویسو ن ہوجے تو ان کے نشے کے حاصل کرنے کے لیے مختلف قسم کی ٹیکٹکس یوز کرے نوجوان کے چوری کن تھا کرے ہی پھیری کن تھا کئی مختلف قسم کے دندن میں انوالو تھی وجہ تھا یہ بیسک جو سماجی برائن کے جو کارن ہے وہ وڈے میں وو نشے جو نظر اچھے تو ان نشے کے بند کرائیں ہلائن

पहिरीं त हिन ते तव्हां ज़ाहिर समाज ते तमामु गहरी नज़र रखो था लिखो था ऐं मुख़्तलिफ़ समाजी फोरम्स तव्हां ॻाल्हायो था, था, था इनखे वाद में हथु कंहिंजो था ॾिसो बुनियादी तौर ते जॾहिं समाजनि जे अंदरु टोड़ फोड़ थींदी आहे समाज जे अंदरि अनारकी फैलजंदी आहे जॾहिं समाज जे अंदरि रवैयनि खां वेंदे जेके क़दुरु आहिनि जेके असां मॉरलिस्ट चवंदा आहियूं उन्हनि जे अंदरि जेका आहे सो उणायूं थींदियूं आहिनि पोइ इंसान जी जेका अॾावत आहे जे जंहिंखे असां ह्यूमन हुँ। बिल्डिंग चऊं था कैपेसिटी बिल्डिंग चऊं था उन जे अंदरि जेके आहिनि सो मामला अचनि था उनखां पोइ उन जे अंदरि जॾहिं लालच लोभ हाणे ऐं हिकिड़ो ब्रॉडर रिस्पेक्ट में पियो ॻाल्हायां त समाज जे फर्दनि जे, जे अंदरि जॾहिं अंदर हेवन हैवनाट जो जहिड़ो शुरू थिए उनखां लालच ऐं लोभ थिए उनखां पोइ शॉटकट करे तरक़ी सो गस पंध ऐं इहे सभु शयूं जेके आहिनि सो निकिरी समाज जा ब्रेक फेल थी था वञनि जॾहिं तव्हां गाॾी हलायो त ब्रेक फेल थींदो किथे न किथे एक्सीडेंट थींदो न हादिसो थींदो न त हीअं हींअर समाज जा ब्रेक फेल थी चुका आहिनि तलाकूं थियनि पियूं में झेड़ा थियनि पिया ऐं मिल्कियत दौलत शोहरत सस्ती शोहरत हासिलु करण जे मुख़्तलिफ़ हीलनि बहाननि सां पेसो गॾु करण जी हिकिड़ी जेको ख़पति आहे जेको जंग आहे जेका रहिस आहे उनजो हिसो बणजी चुका

छो त उहो ॿारु उन घर उन पाड़े उन मुआशरे उन शहरु उन मुल्क़ जे अंदरि पंहिंजी नामाचारी खां वेंदे सुठे ॾिसो ऐं हिकिड़ो लफ़्ज़ चवंदो आहियां त जेको जेको माण्हू सुठो कमु करे थो उन जी तव्हां वाह वाह कयो था उनखे ओन करियो था त बाबा हीउ फलाणो जेको आहे नोबल प्राइज़ खणी आयो असांजो माण्हू आहे फलाणे माण्हू हिन हेॾो वॾी अचीवमेंट कई गोल्ड मेडल कयो असांजो माण्हू आहे पर जॾहिं को क्राइम करे जेल में वञे थो त असां उनखे पंहिंजो नथा करियूं उनजो छेदु थियणु खपे तव्हां रोज़मरा न्यूज़ में वेठा आहियो तव्हां रोज़मरा जे वाक्यनि में हज़ारे क्राइम्स तव्हांजे जेको टी वी स्क्रीननि ते गुज़रनि था तव्हांजे समातनि खे नज़र अचनि था तव्हांजी तव्हांखे ख़बर पवे थी त उन्हनि जो कॾहिं नफ़्सियाती छेद थियो आहे बिल्कुलु कोन थियो आहे असां अ साइकेटिस्ट चवां थो एस अ एनालिस्ट चवां थो एज़ अ 2005 ॿ हज़ार पंज खां वठी हैदराबाद में नशे जे ख़िलाफ़ु जाद करियां पियो ॿ हज़ार पंज खां वठी नशे जे ख़िलाफ़ु ट्रीटमेंट सेंटर हाया पियो मुख़्तलिफ़ हीलनि ॿालनि सां फोरम्स ते स्कूल्स में कॉलेजिस में जेको तव्हां इंट्रो में हिकिड़ी ॻाल्हि कई न त असांजे स्कूलनि में नशो काहे पियो आहे ही जेके हिकिड़ा सॉफ्ट नशा हार्ड नशा हा सॉफ्ट नशा त तव्हांखे घिटियुनि रोडनि रस्तनि ते ॾिसो जॾहिं पब्लिक पॉलिसी जी इम्प्लीमेंटेशन थींदी आहे त उहे चवंदा आहिनि त पब्लिक प्लेसिस ते तव्हांखे तम्बाक जो इस्तेमालु न आहे करिणो माना सिगरेट हुजे पान हुजे गुटको हुजे हिते तव्हां दीवार ते रंग करे वञो त पान ऐं गुटके खाइण वारे जो पहिरियों फर्ज़ु इहो हूंदो आहे त उन ते उहा थुको उछलींदो ऐं उते पंहिंजा रंग पहिरीं हुनखे टारगेट कंदो त हीअ नई दीवार खे कीअं पंहिंजे जेको आहे न सो निशाननि सां जेको आहे अञा ख़ूबसूरत करियां पर उनखे एॾो अख़लाक अख़लाक़ी ज़रूरत न आहे त असां डस्टबिन जो इस्तेमालु नथा करियूं सिविक सेंस जो इस्तेमालु नथा करियूं असां रॉन्ग साइड ते अचण खे पंहिंजी दादागिरी ऐं सो ॾाढ मुड़सी था सम्झूं ओवर स्पीडिंग खे सम्झूं

उहा चोरी हुजे कूड़ ॻाल्हाइण हुजे उहा ॿिए जी गिला करण हुजे उहा ॿिए कंहिं बुराई में शामिलु थियण हुजे उहा को नशे में जी वाहिपे में जेको आहे शामिलु थियणो हुजे या ॿिए कंहिं शइ सां हुजे शाऊट करण हुजे लाइन तोड़ी हुजे कानून जी अमलदारी जे अंदरि रुखनो विझण हुजे ताज़ो तव्हां ॾिठो काफ़ी जॻहियुनि ते तव्हांखे नज़र आयो हूंदो त नौजवान खे इक़्तदार धणियुनि एतिरो छुड़वा छॾे ॾिनो आहे जो रोडनि ते उहे माना कानून सां खेॾंदा वरतनि पिया ठीकु तव्हां कासमाबाद में वेठा आहियो राति जो ॾिसो अधु कासमाबाद गाॾियुनि में झूमंदो झूलंदो ऐं इरेशनल ऐं पर जेको आहे न सो हिकिड़ी रेश टाइप जी ड्राइविंग करे थो उनखां पोइ स्कूल टाइम ते तव्हां ॾिसो त माण्हू हर, हर जॻह ते ट्रैफ़िक जाम लॻे इहो हिकिड़ो रवैयो आहे बुनियादी तौर ते तव्हां कोट पेंट पाए वेठा इहो तव्हांजो रवैयो आहे ऐं हिकिड़े धीमे लहेजे में ॻाल्हायां थो इहो मुंहिंजो रवैयो आहे इहो मुंहिंजी सोच ऐं मुंहिंजे रवै जो अक्स आहे تربیت جو اقصہ ہے جی آؤں سچ ہیں تو تربیت جو اقصہ ہے ان میں مجھے علم جو اقصہ ہے جو اقصہ ہے وینتا گین جو آئنو تا گاؤں نیوز ویوز ہیں منظر پس منظر جو حوالے سے گھلائیس جاؤں چورن سے ویدس تو چورنوں کروال سے وسالوں مہنگی کمپنی کو آئی ہوں جن سا وے تو انہ جو آئنو ہوں پہنجے والدین دی جی تربیت جو آئینو ہوں دو آئے اسان جو سماج ایڈی وڈی ٹوڑ پھوڑ جو شکار تھی ہوا ہے آئے اسان ہکڑے کے وڈے ہاتھ سے جے ویجو پوچی چکا ہیں اچھا راکھ صاحب مطلب دسوں سب شہیں دان جی کے گھر انہیں میں ریاست جو وڈو کردار ہے آئے جکا حکومت آئے جکا کا اوے جکا جے اقتدار دھنی ہیں انہیں جو وڈو قانون سازیوں تھے لیں انہیں تے امپلیمنٹ سیندے نظر نہ تو جائے جی اگر مثال جی کہتا ہے ٹریفک جی گال کی تے ٹریفک تے اگر کو ٹریفک جی قانون انتے جی جو پابند نہ ہے نہ تو کریں پابندی سہر ہے انہیں لاب قانون موجودہ پر انہیں دے عمل کون دو تے جی اگر نشے جی شے تے جی نشے آور جی کے شے ہوئے انہیں جی واپر آنے تے ساون پابندی ہے لیکن ویب تھے تو انہیں دروکے نتا سکتے ہیں ایک سارا. شیئر بدایا تو جو سچ کہوں تو برا لگے جو سچ کہوں تو برا لگے جو دلیل دوں تو زریل ہوں یہ جہل کا سماج ہے یہاں بات کرنا حرام ہے

ॿियो हुनखे पंहिंजो रोप धाबो दबदबो ऐं उहो ॿियो जेको मिडल मैन फ्रंट मैन अॻियां मैन पोयां मैन सभु मैन जेके उन्हनि भोतारनि सां गॾु आहिनि उन्हनि जो अञा पंहिंजो शस्को आहे सही उहो फोन मिलाए ॾियनि था त फलाणे साहिब सां ॻाल्हाए पोइ उन महिल ला साइड ते थी थो वञे पुलिस साइड ते थी थी वञे लॉ एन्फोर्समेंट साइड ते थी वञे ग़रीब जो ॿारु लोड़े थो ऐं उन्हनि सां उचाइण जे लाइ तव्हां मूं जहिड़ो त को बि हिमत नथो करे सघे हिकिड़ो इहो सेगमेंट आहे जंहिंजे करे असां वटि ॾोहारी सरगर्मियूं वधनि थियूं ठीकु आहे जॾहिं पुलिस जी अल अमलदारी कानून जी अमलदारी का पाकिस्तान हिकिड़ो बहितरीनु मुल्क आहे उन अंदरि हिकिड़ा बहितरीन कानून ठहिनि आइन ठहियलु आहे उनखां पोइ हर हर शइ जे लाइ कानून आहे सिगरेट स्मोकिंग खां वठी चोरी खां वठी हर शइ जे लाइ कानून ठहियलु आहे पर पुलिस खे जंहिंजी टीह टीह हज़ार रुपिया पघारु आहे चालीह हज़ार रुपिया पघारु आहे उनजो ॿार जेकॾहिं के वॾे स्कूल में पढ़े थो त उहो पूरो किथां कंदो ठीकु हिकिड़ो एस पी जंहिंजी जंहिंजी पघारु ॾेढ लख रुपया ॿ लख रुपया आहे ऐं उन जा शश्का ॾिसो उनजा ॿार जेका न कराची ग्रामर स्कूल में पढ़नि था या कराची जे वॾनि स्कूलनि में पढ़नि था सठि असी हुँ। असी असी करोड़ जे फ्लैटनि में रहनि था या बंगलनि में रहनि था उहो किथां थो अचे उहे उन्हनि खे जॾहिं इंटरव्यू वठणु वेंदा आहियूं त उहे ऑफिसर चवंदा आहिनि ऐं ॿार आहियां ऐं कंहिं जेको आहे मज़दूर जो ॿार आहियां ऐं कंहिं जेको आहे नंढिड़े मुलाज़िम जो ॿार आहियां पोइ उन ॿार जी क़िस्मत जी देवी उन कुर्सी ते वेहण खां पोइ एतिरी थी वधी वञे जंहिंजी तव्हांखे ख़बर ई कोन्हे ठीकु हिकिड़ो त सेगमेंट इहो थियो उहो उनखां पोइ रोज़मरा तव्हां अख़बारनि में ज़रीनि मां तव्हांखे मिले थो त जेको साहिबु इक़्तदारु अचे थो उहो कमाइण अचे थो ऐं उनखां पोइ जेके पंहिंजा अमलदार लॻाए थो उहे बि कमाइण अचनि था ऐं हिते तव्हां वटि अचां ऐं तव्हां तव्हां मूंखे चओ फलाणो टास्क आहे त पोइ उन महिल उहो हाणे जॾहिं इहे समूरियूं रवशूं इहे समूरा लका इहे समूरा मिसकंसेप्ट्स इहे समूरियूं प्रैक्टिस जेकॾहिं समाज जे अंदरि राय जूं हूंदियूं त उहो समाज कीअं तरक़ी कंदो उहो समाज कीअं हक़ सां गॾु बीहंदो हिते त माज़रत सां माज़रत सां त हिते लिखण वारे खां वठी सही लिखाईंदड़ ताईं कलम थियनि था ठीकु जेकॾहिं फ़हीम अबर सिंध टीवी ते वेही कंहिं मामले ते सच ॻाल्हाईंदो त उन इश्तेहार बंदि थी वेंदा ठीकु जेकॾहिं डॉक्टर शाहनवाज़ को सच ॻाल्हाईंदो त उनखे खॾे लाइन लॻाए छॾींदा जेकॾहिं को ॿियो ॻाल्हाईंदो उनजे करे त चयो न झोल जो समाज या बात करण हराम आहे सही पर समाज जी नए सर अदावत करणी आहे जेकॾहिं असांजो कोन हूंदो पोइ पंहिंजो पाण जे अंदरि में मरंदासीं जुड़ंदासूं ॿुरंदासूं त चवण जो जेको मेन मक़सदु आहे त नशो हुजे चोरी हुजे धाड़ो हुजे दादागिरी हुजे क्राइम हुजे इन्हनि सबरनि जा मोहरक़ आहिनि उहे समाजी मोहरक आहिनि उहे जिस्मानी मोहर आहिनि उहे नफ़्सियाती मोहर आहिनि इन्हनि जा छेद थियणु खपनि जेकॾहिं तव्हां कंहिं जवाबदार खे पकिड़ियो था त ॾिसो उहो कंहिं शख़्सियती बिगाड़ जो शिकार त न आहे उहो कंहिं नशे जो शिकार त न आहे उनजे असर जे अंदरि त न जेको आहे क्राइम नथो करे ठीकु आहे हिते बुनियादी इंसानी हक़ तलफ़ थियल आहिनि सही नंढड़ियूं ॻाल्हियूं आहिनि रोड रस्ते खां वठी ज़रूरतूं पाणी बिजली गैस असां वटि कोन्हे हिकिड़ी फलाई रियासत ऐं हिकिड़ी जंहिं अहिड़ो मुल्क़ पाकिस्तान जंहिंजे अंदरु चारि मौसमूं हुजनि दरिया हुजनि पहाड़ हुजनि सरस ज़मीनूं हुजनि ऐं जंहिं एॾो ख़ुशहालु हुजे मैदिन हुजे जिते कापड़ मिले जिते सोन मिले जिते तेल मिले जिते गैस मिले उहो मुल्क़ ख़ुशहाल न हुजे पोइ त पोइ त कंहिंखे थू कजे सम्झी था वञूं कंहिंखे थू कजे ठीकु अच्छा इहो पाण जेका पुलिसिंग जी ॻाल्हि पई कई त जेका समाजी रवैयनि जी ॻाल्हि कयूं पिया त उन्हनि समाजी रवैयनि में या वरी समाज में थींदड़ बिगाड़ ख़ासि तौर ते जेको मंशियात जो विकिणो आहे ऐं ख़ासि तौर ते जेको लॉ एंड ऑडर जी सूरत सुर, हाल आहे हाणे त थाणा विकामजी वञनि था हाणे त जेको आहे थाणनि ते थाणनि जो सिस्टम आहे पुलिस जो, जो उनमें पुलिस खां पुलिस एस एच ओ खां इविन कॾहिं कॾहिं एस एस पी खां वधीक बि जेको आहे शहर जो बीटर वधीक ताक़तवर नज़र अचे थो छो जो उहो जेको बीटर आहे उहो उन थाणे खे बि कमाए ॾिए थो उहो जेको भीटर आहे उन एस एस पी खे बि कमाए ॾिए थो उहो बीटर जेको आहे उहो सॼो कार वहिंवार हलाए थो इन इन चवण ते ई मुख़्तलिफ़ु थाणनि एस एच ओस बि लॻनि था त सिस्टम क्लैप्स क्लैप्स थींदो नज़र अचे तो डॉक्टर साहिबु ब्रेक वठी वठूं ब्रेक खां पोइ कंटीन्यू कंदा दादी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी है वठंदा शॉट कमु ब्रेक ویلکم بیک نادین پوگرام منظر پس منظر میں گال بول کر سماج برا, برائن جا بریک کا پہل کئی پہ جن ملک میں خاص طور سے اگر شہر کی جی, سندھ جی گال غالب تو اٹھ اکثر شہر میں یہ دوں گیا تو پولیس بےوس نظر اندیا پولیس جتے اگر کچے جی کھنی گال کروں کتے دھار لنجے جی اگیاں اگیا بےوس آئے تو کتے منشیات فروشن جے جی. अॻियां बि वसां हिन वक़्तु अगरि शहरनि जी ॻाल्हि कयूं इवन हैदराबाद सिंध जो वॾो ॿियो नंबर वॾो शहरु आहे उनजी ॻाल्हि कयूं त रोडनि रस्तनि ते तव्हांखे केबिननि ते खुले आम जेको आहे मेनपुरी विकिणो विकिणो थींदो नज़र ईंदियूं खुले आम तव्हांखे नशे नशे आवर शयूं विकिणो थींदियूं नज़र ईंदियूं स्कूलनि ऐं जेके तालिमी इदारनि जे ॿाहिरां जेको आहे नशो खुले आम विकिणो थिए थो ऐं जेको हदि जो थाणो आहे ज़ाहिर उहो इन्वॉल्व आहे ऐं जे हदि जो थाणो इनवॉल्व आहे त उन शहर जे एस एस पी खे बि सभु सभु शयूं ख़बर हूंदियूं یہ جو سسٹم ہے وہ صرف منشیات میں پر جے بھی برائیں جے بھی غیر قانونی دندا تھن ان میں صحافی کا ویٹ ویندے پولیس ایک عام انسان سیول سوسائٹی جا نام ناماد کچھ مان اوے ان میں انوالو ہوجن تھا ڈاکٹر صاحب تمام گھڑی اڑی ریت سماج جو ہر فرد ان دند میں انوالو ہوندو अलाह तव्हांखे उमिरि ॾे ठीकु आहे ऐं अॼु मूंखे तव्हां एॾे वॾे सच खां पोइ ॾाढो मुतासिर कयो त तव्हां पंहिंजे साफ़िन खे बि कोन्ह छॾियो तव्हां पुलिस खे बि कोन छॾियो आहे सलाम थो करियां अचूं था जेको मां कल्ह वेठो मूं ॿ मुदा खणी वियसि कल्ह गुलस्ताने सजाद में मुंहिंजे घर जे अॻियां ऐं टिनि ॿिनि माण्हुनि जे अॻियां हिकिड़ी गाॾी मां माण्हू आया आहिनि शाईंग चोर राति सुबुह जो छह बजे पंजे बजे सॼो सामान कढी विया आहिनि माना ॿारहं लख रुपया त मुंहिंजी नंढी गाॾी उनजो नुक़सानु थियो आहे रीवो जो थियो आहे हिकिड़ी जेको आहे ग्रैंडी जो थियो आहे माना टोटल माना छह छह मिंट सत सत मिंट जी कार्यवाई थी आहे एग्ज़िट करे उहे हलिया विया आहिनि ठीकु ठीकु उनखां पोइ ॿियो मुदो खणी वियुसि त हिकिड़ो बिल्डर आहे जंहिंखे मूं اٹھ سال پیسہ دینا ایز اے وہ مجھے فلیٹ کھائی ٹھیک ہے؟ صحیح سیاسی گنڈا سیاسی گنڈا ویاریاں چوتھ ڈاکٹر صاحب آپ کیا کرو گے مجھے ٹھیک ہے ان سیاسی گنڈے کے سو چار لکھ جو پسٹل لائسنس ویون آؤں تک سچ تو بدائیں ایس پی چھوٹ چار سو وی پرچو کٹیس ऐं उहो ज़मानत कराए अची वेंदो इहो मसइलो हलु कोन थींदो आउं कुझु नथो करे सघां ठीकु ठीकु आहे उनखां पोइ चए थो साईं असां लॻा पिया आहियूं तव्हांजी चोरी ॻोल्हा में ठीकु बहितरीन माण्हू आहे एस पी डॉक्टर आहे पाण पर किथे न किथे इंसान जे अंदरि कुझु न कुझु अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके तव्हां बयानु करे विया ठीकु हाणे इहो त थियो हिकिड़े मूं जहिड़े सुफ़ेद पोश माण्हू सां हिते रोज़ कहिड़ियूं वारदातूं थी थियनि उन में केरु केरु मुलवस थियनि सभिनि खे ख़बर आहे हिकिड़ो एस पी हिकिड़ो एस पी जेकॾहिं अरिड़हं कलाक कमु करे ऐं पंहिंजे ज़िले जे, जे अंदरि अमन चाहे त हुनजे लाइ को मसलो कोन्हे एस एच ओ खे ख़बर हूंदी आहे जीअं तव्हां चयो जी न बीटर मज़बूत आहे वाकई मज़बूत आहे त उहो तव्हांजी मुंहिंजी सोच खां इक़्तदार धणियुनि ताईं आहिनि कंहिंजा किथे आहिनि हिकिड़े सिपाही जी बदिली लाइ मूं हिकिड़े ऑफिसर खे चयो त हुन चयो ताउस त फोन कयो त ॾिसो असांजा हाउस मज़बूत आहिनि ऐं मज़बूत न आहिनि ठीकु आहे असां चाहियूं था, असा... था त सिंधी समाज हुजे या पाकिस्तानी समाज हुजे उन जे अंदरि बराबरी हुजे ठीकु अलाह जो वास्तो अथव तव्हां सतरि परसेंट खायो ॾह टीह परसेंट त लॻायो हिकिड़ो कमिशनर हो तव्हांखे बि ख़बर हूंदी हुन कुरान ते पंहिंजे ऑफिसरनि खे चयो ऐं बाबा तव्हां सतरि परसेंट खायो टीह परसेंट जेको आहे त असां बि अॼु हिते चऊं था त तव्हां कुझु बि करियो ॾिसो हिन नसलनि खे बर्बाद पिया करियो ठीकु हिकिड़ी अहिड़ी अनारकी पिया पैदा कयो जेका सुभाणे तव्हांजा जेके बंगलनि जा बुर्जनि उन्हनि खे बि नशे खां पोइ जेको नशे आवर माण्हू आहे ऐं क्राइम जी लत लॻण खां पोइ जेको क्रिमिनल माण्हू आहे उहो कंहिंजो दरवाज़ो न ॾिसंदो ठीकु सुबुह जो पोइ उन्हनि खे तव्हांखे एलिमिनेट करण जे लाइ तव्हां ई उन्हनि खे माराईंदो बिल्कुलु ठीकु आहे त चवण जो मक़सदु आहे त कहाणियूं किसा ॻाल्हियूं त अलाई कंहिंजे कंहिंजे गिरबान ताईं पहुचनि थियूं तव्हां सच ॻाल्हाए सघो था मुंहिंजी चमड़ी सनड़ी आहे ऐं डॉक्टर आहियां तव्हां साफ़ु इहो ॻाल्हाए सघो जहिड़ी रीति जेका तव्हां ॻाल्हि कई उन हवाले सां ॻाल्हि कजे त सच ॻाल्हाइणो पवंदो छो जो हाणे अगरि हिन नैज ते जॾहिं ॻाल्हि पहुचे थी त तॾहिं सच अगरि न ॻाल्हाईंदासीं त शायदि असां अॻियां हली जेको आहे न पाण कहिड़ो कहिड़ो मुंहुं ॾेखारींदासीं पंहिंजी यंग जनरेशन खे या ईंदड़ नसलनि खे मां तव्हांखे किसो खणी चइजे या ॻाल्हि कजे त असां वटि इनखे सुवाल ई सम्झि जो मुंहिंजो त असां वटि समाज में ॾिसो असां एॾा बेहस थी विया आहियूं असां एॾा बेस छो थिया आहियूं या असां में एॾी ताक़त छो न आहे त असांजे पाड़े में अगरि को समाजी बुराई में इंवॉल्व आहे असां में एतिरी अख़लाकी ज़रूरत न आहे जो असां उन माण्हू खे मना करे छॾियो हैदराबाद जी क़दीम सिंधी वसंदी आहे उते मिडिल क्लास माण्हू रहनि था उते जा माण्हू रोज़ वञनि था कमाइण जे लाइ को वाडे जो कमु करे थो को राज़े जो कमु लोहर जो कमु करे करे थो उहो जॾहिं सॼो ॾींहुं मज़ूरी कनि था शाम जो अची खाईंदा आहिनि उन्हनि जो ॿार अगरि शराब ऐं कंहिं आइस या अहिड़े कंहिं ख़तरनाक क़िस्म नशे में जे ख़ानदान जो

सही उणायूं हर कंहिं फर्द में हूंदियूं आहिनि जेके जेके कुदरत जे, जे, कुदर जे तरफ़ां उणायूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे कोशिशि कंदा आहियूं त रेक्टिफाए करियूं जस्टिफाए करियूं मोडिफाए करियूं मूं वटि मरीज़ था अचनि त मां तेरहं खां पंद्रहं मरीज़ नशे वारा अचनि आइस शराब <laughs> चर्स आफ़ीम भंग अनेक नशा ठीकु मेनपुड़ी गुटके वारा कोन था अचनि <laughs> गुटके वारा कोन था अचनि पर इहे वॾनि नशनि वारा अचनि था जिते माउ घर वारियूं ॿचा ॿार रोईंदे सिसकंदे ऐं इल्तिजाउ कंदे हथु ॿधंदे ऐं जेको आहे न सो मिंथू कंदे ॾिसंदा आहियूं त बाबा ख़ुदा जे वास्ते नशो छॾनि असां साइंटिफिक तरीक़नि सां नशो छॾण जॾहिं वापसि समाज में मोकिलियूं था त उहो ख़राबु फ़र्दु जेको आहे न उहो माछर में रहे पियो जंहिंजा हथ हर सिस्टम में आहिनि ठीकु जेकॾहिं तव्हां सुबुह जो निशानदेई कंदो त हू तव्हांजी बिजली कटे छॾी छॾ छॾाईंदो किचिरो तव्हांजे अॻियां रखाए छॾींदो तव्हांजी मोटर साइकिल चोरी कराए छॾींदो तव्हांजी कार चोरी कराए छॾींदो तव्हांखे थ्रेट कंदो तव्हांखे गुज़ोरी गाॾी हणी तव्हांजे ख़िलाफ़ु एफ आई आर कटराईंदो ऐं मुख़्तलिफ़ हिननि बहाननि सां ठीकु असां चऊं था त उन्हनि समूरनि नैक्सिस खे टोड़णो सही उहो जेको हिकिड़ो तांजी पेटो ठहियो पियो आहे उहो हिकिड़ो जेको ख़राबु सर्कल ठहियो पियो आहे उनखे टोड़णो आहे असांखे अॻियां अचणो आहे नसलनि जी आबिया करिणी आहे ठीकु नसलनि जी जेकॾहिं आबिया न कंदासूं सही त पोइ इहे नसल जॾहिं छुड़वाक नसल थींदा जेको अॼु तव्हां ॾिसो था न क्राइम वधियो आहे उहो तव्हांजो पंजूण ते वधी वेंदो पोइ तव्हां हिकिड़ी अहिड़ी स्टेट में हलिया वेंदो जंहिंमें ऑलवेज़ यू विल बी इन द स्टेट ऑफ ठीकु तव्हां सफ़ेद कपिड़ो पाए ॿाहिरि निकिरंदो तव्हां वटि मुंडी हूंदी न आख़िर तव्हांजी मुंडी लाइ तव्हांजी आंगर कटिजी वेंदी आंगर कटिजी अच्छा डॉक्टर साहिबु हिते जेका पाण ॻाल्हि कयूं बाज़ारि हाणे जेका सूरत हाल डेवलप थियल आहे हाणे जेको आम अगरि जेको पेरेंट आहे उहो पंहिंजे ॿार ते कीअं नज़र रखे मिसाल अगरि अॼुकल्ह जे जहिड़े रीति नशो हले पियो स्कूल मां कॉलेज मां तइलीमी इदारे मां ॿारु घरु अचे कैफ़ियत थोरो डिस्क्राइब कजो त ॿारु जेको आहे उनखे जेकॾहिं ॾिसो न हुनजी रोज़ानी जी, जी मामूलात में फ़र्कु पए थो उथणु वेहणु खाइण पीअण जी मामूलात में फ़र्कु पए थो सुस्तु सुस्तु मोगो ऐं थोरो माना निंडाको नज़र अचे थो वेझे नथो कपिड़ा नथो मटाए ठीकु आहे सिहत पहिरीं खां ख़राब थी थिएसि ऐं बदतमीज़ी करे थो नंढी नंढी ॻाल्हि ते जहिड़ो करे थो रवैयनि जे अंदरि बिगाड़ अची वियो अथसि निंड जे मामूलात जे अंदरि बिगाड़ अची वियो रहण सहण में बिगाड़ अचे थो स्कूल मां भॼे थो स्कूल नथो वञे हाणे ॾिसो हिकिड़े पेरेंट जे तौर ते असांखे ॿार जे, जे स्कूल ते बि नज़र रखणी आहे ॿार जेका बि नज़र घर जे अंदरि वेह थो मोबाइल जेको आहे उन ते छा ॾिसे थो कहिड़ियूं साइट्स विज़िट करे थो उन ते बि असांखे नज़र रखणी आहे मां हा वालदेन चौ थी वियो आहे हिकिड़े पासे स्कूलनि जूं फीसूं ॿिए पासे जेको आहे न सो बिजली पाणी गैस ऐं महांगाई टे पासे ॿारनि जा रवैया ॿारनि जी परवरिश चोथे पासे दर्द ऐं तकलीफ़ूं औंझूं जेके बीमारी जी सूरत में हुनजी पूरे खानदान में थियूं हलनि पोइ उहो कमाइण जे थकी अचे थो त पोइ जॾहिं विसरी थो वञे त पोइ हिकिड़ो बिगड़ियल समाज डेवलप थो थिए पोइ उहो कंहिं न कंहिं नशे में कंहिं न कंहिं बुराई में कंहिं न कंहिं लत में कंहिं न कंहिं जेको आहे न सो समाजी जेको आहे न सो ॾोह में मुलवस थी वञे थो ऐं पोइ उहो समाज सॼो भोॻे थो फ़र्दु हिकिड़े जे अंदरि जेकॾहिं उणाई नज़र थी अचे न त उनजी उन महिल कयो बीट इन द बुश

उनजो ॿारु घणो इनमें इफेक्ट थिए थो त इन में जेको ॿारु अगरि इफेक्ट थी थो वञे त पोइ उनखे कीअं ट्रीट कजे उनखे माना उनखे पाण ज़रूरी न आहे त यकदमि इस्पताल या ॿी साइड ते हुनखे ॿारु साइकोलॉजिकली हुनखे ट्रीटमेंट कहिड़ी ॾेई सघिजे थी हिन टेन्यूर में जॾहिं शर्जीलेना मेमड़ साहिबु नार्कोटिक्स जो मिनिस्टर थियो त तमामु बहितरीनु कमु कयसि नशे जे ख़िलाफ़ु तमामु बहितरीनु कमु कयुसि

ॾिसो असां जेको भलो कमु हूंदो असां हुनखे दिलि सां दिल जान सां उन जी तारीफ़ कंदासूं पर जॾहिं तव्हां इहो कमु करियो था त हुनजो हो होमवर्क कोन थियल तव्हां नशो बंदि करायो नशे खे बंदि करायो ओतिरा हुनजा रीहेबिलिटेशन सेंटर खोलियो हेॾो हैदराबाद वीह लख जी आबादी आहे पूरी सिंध खे कैचर के करे थो हिते तव्हां वटि नशे जा हिकिड़ो सरकारी इदारो आहे ॿियो हिकिड़ो ए एन एफ आरनि जो इदारो आहे ॿ प्राइवेट इदारा आहिनि छा तव्हां उहो लोड बर्दाश्त करे सघंदा कोन्ह करे सघंदा उनखां पोइ जेके प्रायवेट इदारा आहिनि उन्हनि जी फीसूं केरु भरे सघंदो केरु कोन भरे सघंदो त हाणे अचूं था त हिकिड़ी पॉलिसी ठहणु खपे जंहिंमें जंहिंमें अवा, अवामी नुमाइंदो हुजे जंहिंमें पुलिस हुजे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन हुजे सिविल सोसाइटी हुजे जंहिंमें साइकेटिस्ट हुजे जंहिंमें समाज जा माहिर हुजनि जंहिंजे अंदरि वालदेन हुजनि जंहिंजे अंदरु मज़हबी पेशवा हुजनि जंहिंजे अंदरु कारोबारी हज़रत हुजनि ऐं वॾा माण्हू बि हुजनि

हिते बाराड़ी जो माण्हू अचे थो पंज सौ हज़ार वठे थो कागज़ी नथा रिक्शा हलाए पियो जेसिताईं अंदरि बिगाड़ रहंदो असां अहिड़ा लखे प्रोग्राम कंदासूं सिर्फ़ आगाही जे हदि ताईं हूंदा पर हुनजो लाभ अवाम ताईं न पहुचंदो ॻाल्हाईंदा रहंदासीं इन मौज़ूअ ते प्रोग्राम बि थींदा रहंदा ऐं न सिर्फ़ु पंहिंजी आवाम खे आगाही ॾींदासीं पर उहे जेके इदारा आहिनि उन्हनि खे बि खड़िकाइबो इदारनि जी वॾी ज़िम्मेवारी आहे असां पुलिस हुजे या वरी डिफरेंट टाइप जा जेके ॿिया इदारा आहिनि जेके इन सां सलाह ॾियनि सां रिलेटेड कमु कनि था पर जेको आख़िरि में मुंहिंजो सुवालु हूंदो तव्हां सां त पब्लिक प्लेसिस ते जेके जहिड़ी रीति हीउ नशो आवर नशे आवर शयूं थियनि थियूं उन्हनि जी रोकथाम जे लाइ हिकिड़े जो कानून बि ठहियल आहिनि उन्हनि ते अमल दरामद नथो थिए ॿिए पासे जेके आम माण्हू आहे जेको हुअं खणी पंहिंजी गैदरिंग्स में वेही रड़ियूं त करे थो उहो चए थो भई फलाणे हंधि शराबु हले हले थो फलाणे हंधि नशे वारा शयूं विकामनि थियूं उहो उते ॻाल्हियूं कनि कनि था पंहिंजे पाण में पर उन जे अगेंस्ट में को फिज़ीकली कंहिं क़िस्म जो जेको आहे या को किथे लैटर लिखी छॾिजे का कंप्लेंट करिजे अहिड़े क़िस्म जो कमु नथो थिए पोइ वरी

उहो इज्तमाही वाइदो करिणो पवंदो उहो उहा कमिटमेंट करणी पवंदी उन वाइदे तहत असां इन मां ॿाहिरि निकिरी सघूं था ऐं होलिस्टिक अप्रोच अपनाइणी पवंदी माना जंगी बुनियादनि ते कमु करणो पवंदो जेकॾहिं तव्हांजो इम्प्लोई को मेनपुड़ी खाए थो त तव्हांखे हुनखे रोकणो रोकुण। आहे हिते छा थो थिए रेट वधाइण लाइ मेनपुड़ी रोकियूं वञनि थियूं पोइ रेट वधी था वञनि त वरी जेका सौ रुपये वारी आहे सौ रुपये जी थी थी वञे वरी खाइण वारा त पिनी सिनी खाइनि था

جا بار کہڑی ریت جو ہے ترقی کری ریت تعلیم حاصل کرتے بھی تمام گھنٹ اہم فرض تھے تو جتنے اینسوں تا یہ سماجی برائیوں تو انہیں کے نرف وائقو کروں ان کے خلاف آواز بتاروں ان کے خلاف جے ادارہ جڑ ان تمہیں بھی آواز پہنچائیں گڑو گ سماج میں جو بنجڑا تھے پہ ان نظر بھی رکھوں بھنگ والدین بھی ابھی فرض تھے تو جی بار کی بچن کی خیال رکھوں کا پاڑے بارن تیب نظر انہیں جیب کا کا ایکٹوٹی چینج تو انتہے بھی ڈسکس گو جے چھو جو اٹھ گھنے بھاگے جو وڈے میں نقصان تھے تو میڈل کلاس مریب جو تھے تو وڈن جا بار اگر خدا ایڈی کے بیماری میں مبتلا تھن بھتا تو انہیں کے جلدی ریکوری بھی تھی جی کا ڈاکٹر صاحب گال کئی تو اصا و نشا داڑھا تھے ان قانون سازی بھی تھل ہے ادارہ بھی جڑل پر ان کے نشہ اور کا بچائیں ان کے علاج لائ مرکز तमामु घटि जुड़ियल आहिनि हुकूमत खे ख़ासि तौर ते पुलिस खाते खे ख़ासि तौर ते ऐं ॻाल्हि कयां आई जी सिंध खे इहा गुज़ारिश हूंदी हथु ॿधी अर्ज़ु हूंदो त खुदा सिंध जे ॿारनि रहम कयो सिंध जे नौजवाननि रहम कयो सिंध जे नौजवाननि खे हिननि नशनि खां बचायो त जीअं सिंध तरक़ी करे सघे ऐं असां हिननि मुफ़लसी वारी ज़िंदगी गुज़ारियूं पिया उन्हनि क़ौम खे बचाए सघूं ईंदड़ प्रोग्राम ते मेज़बान फ़हीम बबर खे ॾींदा इजाज़त